सिंध में बडे जे मुद जा ककरि बरसाति वसण लाइ तयारु थियणु शुरू थी विया बरसाति जो सिस्टम नॉर बंगाल में तयारु थी अॼु खां सफ़रु शुरू कंदो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर फाज़िलन्ना मूजिबि मौसमियात जे माहिरनि इम्कानु ॾेखारियो आहे त नॉर बंगाल में तयारु थियल बरसाति वारो सिस्टम अॼु भारत जे गुजरात राजस्थान में मुंबई में, में गजगोड़ ऐं खेवण तेज़ बरसाति वसाईंदो उन असर सां अॼु सिंध जे थर पार्क नंगर पार्क खां बरसाति जी शुरूआति थींदी ऐं जो सिस्टम सिंध जे ॾखिण ऐं ओभर वारनि इलाइक़नि में गजॻोड़ ऐं खेविण सां बरसाति वसाईंदो मौसमियात खाते मुजिबि बरसाति जो उन सिस्टम जो कुझु हिसो अरबी समुंडु ॾांहुं हलियो वेंदो जॾहिं त बाक़ी हिसो थरपारकर उमरकोट मीरपुर ख़ासि अछड़ोथर सांगढ़ नवाबशाह सकरंड मटिआरी हैदराबाद टंडो अलहयाद टंडो मोहम्मद खान जामशोरो बदीन ठटो सिजावल नूरियाबाद ऐं कराचीअ में गजगुड़ खेवण सां बरसाति वसाईंदो मौसमियात खाते जे माहिरनि जो चवणु आहे सिंध में जारी सामुंड्री हवाउनि में अॼु खां घटिताई थी वेंदी जंहिंसां गर्मी ऐं ॿुट में वाध थींदी नाज़रीन वधीक ख़बरुनि अपडेट्स जे लाइ रहो एस एस न्यूज़ वेब चैनल असांजे चैनल लाइक ऐं सब्सक्राइब करणु विसारींदा